हाणे अलिफ जे बदिरों ए, बे बदक जे बदिरों बी जेके लिखियो आहे हर्फ़, हाणे वरी इन्हनि जा जंहिंमहिल ज़ेरियूं ज़बर ईंदियूं उहे छॾाईंदा वेंदासीं। जंहिंमहिल कंहिं अखर जे मथां ज़बर आई त ज़बर जी जाइ ते लिखबी ए, या अलिफ आयो त उन जी जाइ ते बि लिखबी ए। जॾहिं ज़ेर आई कंहिं लफ़्ज़ अखर जे हेठां त लिखबो ई। जॾहिं पेश अचेसि त पेश जी जाइ ते लिखबो यू। हाणे तव्हांखे जेके अलिफ बे बदक बे बुक इहे जो सूरत कथी लिखबी, इन जा आवाज़ थींदा, इन जा आवाज़ थींदा, इन जा छा थींदा आवाज़। ज़ाल ज़रे जो आवाज़ ज़ाल, रे रेल जो ज़े ज़ंजीर जो ज़े, ऐं ज़ाद जो ज़ाद, से सवाब जो से, सीन जो सीन, साद जो स्वाद, तुए तुए तो तुए, ऐं ते तारो ते। हिन में कारी थियणो पवंदो। उहो लफ़्ज़ माण्हू ज़बान सां ॻाल्हाईंदो हूंदो, छोकिरे जी चुक न निकिरंदी। ऐं हुन खां पोइ अंग आहिनि, अंग 10 ताईं ईंदा, पोइ सम्झिबो त हाणे 15 माना 5 एका हिकु ॾहाको 15, त हिकु ॾहाको माना हिकु 10 जो लोट। बाक़ी लोट रुपया घणा खुलियल थिया 5, 5 अॻे पासे ॾों ॾेई हिकु लोट अॻियां ॾेसि 15 थिया। अहिड़ी तरह 5 30 वरी 5 3 10 जा लोट लिखी 5 5 वारे खुलियल ॾेसि 5 एका 3 ॾहाका 35, वरी 47 70 रुपया खुलियल लिखी वरी 4 10 जा लोट वरी इन्हनि ॾहाकनि वारे पासे ॾों ॾेसि 47, पूरो 50 त 5 10 जा लोट रुपया थींदा कुल खुलियल न, त ॿुड़ीअ को 5 ॾहाका 50। हाणे छा बात, हाणे 39, हाणे जे 40 थियनि हा त 4 ॾहाका ॾियूं था, ॿुड़ीअ को 4 ॾहाका, 39 माना हिकु हुन मां घटि आहे 4 ॾहाकनि मां, 3 ॾहाका ॾेई हिकु घटि करे बाक़ी रुपया घणा बचंदा 9, 9 एका 3 ॾहाका 39। इहे तव्हांजा अंग थी विया। उन खां बाद में आहे मज़मून स्कूल ते। असांजो स्कूल जो नालो गवर्नमेंट प्राइमरी स्कूल मोहम्मद इब्राहिम सूमरो आहे, जेको तालको लखी ज़िलो शिकारपुर में आहे। उनखे 2 कमरा, हिकु दरवाज़ो, चौदेवारी मैदान आहे। हिन में रांदि जो मैदान बि आहे जंहिंमें असां रांदि खेॾंदा आहियूं। हिन जी चौधारी वणकार आहे जंहिंमें असां रिसेस में रांदि रूंद कंदा आहियूं। ऐं उन खां सवाइ हितां जा उस्ताद महिनती आहिनि जेके असांखे प्यार ऐं मुहबत सां लिखाईंदा पढ़ाईंदा आहिनि। असांजो पाण में मुहबत एको सेखारींदा आहिनि। उन खां बाद में आहे दोस्त ॾे या साहेड़ी ॾे ख़त। प्यारा दोस्त अमानुल्लाह जो छोकिरो हूंदो, जे छोकिरी हूंदी त लिखंदी प्यारी साहेड़ी, मिसाल अलीना, ख़ुशियो जो शाल, सम्झो था। अस्सलाम वालेकुम, बाद ख़ैरियत त हिते सभु ख़ैरु आहे, अलाह साईं जे फज़ल करम सां तव्हां ॾांहुं बि ख़ैरु हूंदो, आमीन। अधी मतिलबु त अवाल हिन रीति आहे, केतिरा ॾींहं थी विया आहिनि तव्हां घुमण ॻोठ कोन आया आहियो, छो भला, नाराज़ आहियो त माफ़ु कंदा, ॿियो ख़ैरु। छोकिरो हूंदो लिखंदो तव्हांजो दोस्त नूरसन, छोकिरी हूंदी तव्हांजी साहेड़ी आमिना, ठीकु आहे दा। उन खां बाद में असां वरी हलंदासीं आम मालूमात ॾे। आम मालूमात में तव्हांखे सभ खां पहिरियों मां ॿुधाईंदुसि काफ़ियो। काफ़ियो जेको थींदो आहे कंहिं बि बैत जो पुठियों जेको थींदो आहे उनजे कॾहिं रदीफ़ ईंदो आहे, जेको लफ़्ज़ साॻियो अचे उनखे हम आवाज़, उनखे काफ़ियो चइबो आहे। ऐं रदीफ़ माना उनजे पुठियों हर हर साॻियो ईंदड़ हर्फ़ उनखे रदीफ़ चइबो। हमद उहो बैत सम्झो था, या नज़म या ॿोल जंहिंमें अलाह साईं जी साराह थियल हुजे। ऐं नात उहो बैत या ॿोल जंहिंमें हज़रत मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी साराह थियल हुजे। मौलूद हीअ बि नात ई आहे, पर अहिड़ी नात आहे जो हुज़ूर पाक जी शान में दिलि सां चइजे जीअं अखियुनि में ॻोढ़ा वही वञनि। बैत या नज़म हिन में 2-2 4-4 सिटरा हम काफ़ियूं हिकु जहिड़ो आवाज़ जूं हूंदियूं आहिनि। कसीदो कंहिं बि वॾी हस्ती वली अलाह जी शान में या कंहिं वॾे
वलीअ जी शान में अलाह वारे शान में चयल हुजे। रुबाई हीअ 4 सिटनि वारो बैत आहे जंहिंमें 4 सिटरा हुजनि। ग़ज़ल कंहिंजे या कंहिंजे इश्क में ठहियल ॿोल या बैत या मनाजात मौला खां रब करीम ज़ात खां का शइ घुरण खे मनाजात चइबो आहे। गीत शाइरी खुलियल माना उनजे आम फाम वारो माण्हू बि सम्झी वञे। मदा उनखे चइबो आहे कंहिं औलिया या वली उल्लाह जी शान में शाइरी कई वञे उनखे। ऐं मनकबत कंहिंजे अबदी विछोड़ो जेको माण्हू गुज़ारे थो वञे उनजे शान में ॾुख में भरियल बैत या ॿोल या का शाइरी पढ़िजे उनखे मनकबत चयो वेंदो आहे। ठीकु आहे दा।